मदन मोहिनी। ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ओम नाम संकीर्तनम यस्य सर्वपाप प्रणाशनम प्रणामो दुख शमन तम नमामि हरिम परम। पवन्तने संकट हरन मंगल मूरत रूप राम लखन सीता सहित हृदय बसों सुरभू। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृष्णमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। नीलाम्बुज श्यामल कोमलांगं सीता समारोपितवां भागं पाणो महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। राम जपो राम जपो राम जपो बंदे राम जपो राम जपो राम जपो बंदे राम जपो राम जपो राम जपो बंदे। राम जी बड़े हैं उदार बंदे राम जी करेंगे बेड़ा पार। राम जी बड़े हैं उदार ओ प्यारे राम जी करेंगे बेड़ा पार। राम जपो राम जपो राम जपो बंदे राम जपो राम जपो राम जपो बंदे। राम जपो राम जपो राम जपो बंदे राम जपो राम जपो राम जपो बंदे। राम जी बड़े हैं उदार ओ प्यारे राम जी करेंगे बेड़ा पार। है उदार ओ बंदे राम जी करेंगे बेड़ा पार। राम जपो राम जपो राम जपो बंदे राम जपो राम जपो राम जपो बंदे। राम जपो राम जपो राम जपो बंदे राम जपो राम जपो राम जपो बंदे। राम जी बड़े हैं उदार ओ प्यारे राम जी करेंगे बेड़ा पार। राम जी बड़े हैं उदार ओ प्यारे राम जी करेंगे बेड़ा पार। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। मंगल भवन मंगलहारी द्रवहु दशरथ अजर बिहारी। सिया राम मैं सब जग जानी करहूँ प्रणाम जोर जुग पानी। रघुकुल रीति सदा चल आई प्राण जाए पर वचन न जाए। दीन दयाल बिरद संभारी हरहु नाथ मम संकट भारी। उमा कहो मैं अनुभव अपना सत हरि भजन जगत सब सुपना। राम जपो राम जपो राम जपो बंदे। राम जपो राम जपो राम जपो बंदे। राम जी बड़े हैं उदार ओ प्यारे राम जी करेंगे बेड़ा पार। राम जी बड़े हैं उदार ओ प्यारे राम जी करेंगे बेड़ा पार। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। सुमर पवन सुत पावन नामो अपने बस कर राखे रामो। उल्टा नाम जपत जग जाना मरा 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 राम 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 राम। उल्टा नाम जपत जग जाना वाल्मीक भय ब्रह्म समाना। कहों कहाँ लग नाम बढ़ाई राम न सकहे नाम गुण गाए। राम जपो राम जपो राम जपो बंदे। राम जपो राम जपो बंदे। राम जी बड़े हैं उदार ओ प्यारे राम जी करेंगे बेड़ा पार। हो राम जी बड़े हैं उदार ओ बंदे राम जी करेंगे बेड़ा पार। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित बोलो भाई बोलो। पावन सीताराम। ईश्वर अल्लाह तेरे नाम सबको सन्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरे नाम सबको सम्मति दे भगवान। मुरली
मनोहर राधे श्याम, राधिका वल्लभ राधे श्याम। मुरली मनोहर राधे श्याम, राधिका वल्लभ राधे श्याम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। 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 किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा वही प्यारे जो राम जी को भाएगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा वही प्यारे जो राम जी को भाएगा। फल की आशा त्याग शुभ कर्म करते रहिए, फल की आशा त्याग शुभ कर्म करते रहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जिंदगी की डोर सौंप हाथ दीनानाथ के, महलों में राखे चाहे झोपड़ी में वास दे। जिंदगी की डोर सौंप हाथ दीनानाथ के, महलों में राखे चाहे झोपड़ी में वास दे। धन्यवाद निर्विवाद, धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहे। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। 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 राम जपो राम जपो राम जपो बंदे। राम जपो राम जपो राम जपो बंदे। प्यारे राम जी बड़े हैं उदार, ओ बंदे राम जी करेंगे बेड़ा पार। राम जी बड़े हैं उदार, ओ बंदे राम जी करेंगे बेड़ा पार। जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम। जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम। जय जय राम जय जय राम, राधे गोविंद राधे जय श्याम। जय राम राधे गोविंद राधे श्याम। जय जय राम राधा माधव राधे श्याम। जय जय राम राधा माधव राधे श्याम। जय जय राम राधे कृष्ण राधे श्याम। जय जय राम
राम राधे गोविंद राधे श्याम जय जय राम राधे गोविंद राधे श्याम कुंज बिहारी गिरवरधारी मदन मुरारी राधे श्याम बिहारी गिरवरधारी मदन मुरारी राधे श्याम कुंज बिहारी गिरवरधारी मदन मुरारी राधे श्याम बिहारी गिरवरधारी मदन मुरारी राधे श्याम हे अविनाशी घट घटवासी राधा वल्लभ राधे श्याम हे अविनाशी घट घट वासी राधे श्याम जय जय राम राधे मोहन राधे श्याम जय राम राधे गोविंद राधे श्याम ओ जय जय राम राधे कृष्ण राधे श्याम जय जय राम राधे कृष्ण राधे श्याम कुंज बिहारी गिरवरधारी मदन मुरारी राधे गोविंद राधे श्याम कुंज बिहारी गिरवरधारी मदन मुरारी राधे श्याम कुंज बिहारी गिरवरधारी मदन मुरारी राधे गोविंद राधे श्याम बिहारी गिरवरधारी मदन मुरारी राधे श्याम जय जय राम राधा माधव राधे श्याम जय जय राम राधा माधव राधे श्याम जय जय राम राधे कृष्ण राधे श्याम जय जय राम राधे कृष्ण राधे श्याम राधे राधे श्याम राधे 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 बोलो राधावर कृष्ण चंद्र की जय हरे राम हरे कृष्ण हे हरि सतगुरु अर्जन देव महाराज जी वाणी गुरु ग्रंथ साहब सुखमनी साहब में संत महिमा चरण साध के धोए धोए पियो चरण साध के धोए धोए पियो अरप साध को अपना जियो अरप साध को अपना जियो चरण साध के धोए धोए पियो चरण साध के धोए धोए पियो चरण साध के धोए धोए पियो अरप साध को अपना जियो अरब साध को अपना जियो साधक की धूर करो स्नान साध की धूल करो स्नान साधक की धूर करो स्नान साध की धूल करो स्नान
साधु पर जाइए कुर्बान, साधु पर जाइए कुर्बान, साधु पर जाइए कुर्बान, साधु पर जाइए कुर्बान, चरण साध के धोए धोए पियो, चरण साध के धोए धोए पीवो। साध सेवा वड भागी पाइए, साध सिवा वड भागी पाइए, साध सेवा वड भागी पाइए, साध सिवा वड भागी पाइए, साध संग हर कीर्तन गाइए, साध संग हर कीर्तन गाइए, साध संग हरि कीर्तन गाइए, साध संग हर कीर्तन गाइए, चरण साध के धोए धोए पियो, चरण साध के धोए धोए पीवो। अनेक विघन ते साधु राखे, अनेक विघन ते साधु राखे, हरि गुण गाए अमृत रस चाखे, हरि गुण गाए अमृत रस चाखे, ओट गही संत दर आया, ओट गई संतन दर आया, सर्व सुख नानक तेह पाइया, सर्व सुख नानक तिन पाइया, चरण साध के धोए धोए पियो, चरण साध के धोए धोए पीवो। अरप साध को अपना जियो, परम साध को अपना जियो, चरण साध के धोए धोए पियो, चरण साध के धोए धोए पीवो। चरण साध के धोए धोए पियो, चरण साध के धोए धोए पीवो। हरे राम श्री कृष्ण गोविंद गोपाल दामोदर श्री कृष्ण गोविंद श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। अहिड़ी महिमा आहे संतन जी साध संगत जी। धरतीअ ते हिकु माण्हू अहिड़ो ॾेखारियो भाई जंहिं संतन जो संग न कयो हुजे ऐं उनखे भॻवान मिलियो हुजे। बिना सत्संग जे धरतीअ ते युगनि युगनि खां केवल हिकिड़ो माण्हू ॾेखारियो अहिड़ो जंहिं बिना सत्संग जे बिना संतन जे प्रभुअ खे पातो हुजे। ऐं उहा ई ॻाल्हि युगनि युगनि खां धरतीअ ते हिकु माण्हू वरी जा अहिड़ो ॾेखारियो जंहिं संतन जो संग दिलि सां कयो हुजे
दिल सां, स्वार्थ सां न, दिल सां कयो हुजे ऐं उनजो बेड़ो पार न थियो हुजे। चओ हरे कृष्ण। संत की महिमा वेद न जाने। वेद केॾा वॾा आहिनि, वेदन जो ई त आधार आहे, वेदन जी रचना भगवान कई आहे, लेकिन संतन खे भगवान उन खां बि मथे करे छॾियो। छो जो संतन जे घट में भगवान अची करे लीला कंदा आहिनि, पाण वेही रहंदा आहिनि। त पोइ भगवान जी महिमा जीअं वेद न ॼाणनि, तीअं संतन जी महिमा वेद इन करे न ॼाणनि, छो जो संत राम में भेद न कोई। चओ हरे राम। संत एकनाथ महाराज जो नालो तव्हां ॿुधो आहे? संत एकनाथ महाराज जा गुरुदेव महान महात्मा, उन्हनि एकनाथ खे पंहिंजे शरण में रखियो ऐं भक्ति कराई। एकनाथ महाराज दिल लॻाए सेवा कंदा हुआ, जी जान सां सेवा कंदा हुआ। ईअं न सम्झंदा त हीअ मां सेवा आश्रम जी तो कयां, पैसनि जी तो कयां, हिसाब जी तो कयां, व्यवहार जी तो कयां। ईअं सम्झंदा कि इहा बि सेवा गुरुनि जी आहे। त मठ में आश्रम में जेको हिसाब किताब हूंदो हो, उहो बि एकनाथ महाराज जा गुरु जेके आहे उन्हनि एकनाथ खे ॾिनो। विद्यार्थी समय जी ॻाल्हि। चओ हरे राम। शायदि उन्हनि जे गुरुनि जो नालो जनार्दन स्वामी हो। त रोज़ हिसाब किताब पुराणे ज़माने में बंदियूं ठाहींदा हुआ, जमा ख़र्च करे वादे घाटे जेको बचंदो उहा रक़म मिलाइबी आहे, हा न भाई। ये 100 रुपया आया, 50 रुपया ख़र्च थिया, त बचा घणा बचा? 50 रुपया। ऐं उते अगरि 51 बचिया आहिनि त पोइ भई 1 रुपयो काॾो आयो, ऐं 49 बचिया आहिनि त पोइ 1 रुपयो काॾे वियो। इहो हिसाब किताब थींदो आहे। असां बि ठाहींदा हुआसीं दुकान ते, दुकान जो हिसाब रखंदा हुआसीं। उन सां पतो पवंदो आहे कंहिंखे असां 1000 रुपयो ॾिनोसीं, लिखिजी भुलिजी वियासीं त हिसाब में 1000 रुपयो खुटंदो आहे, पोइ तुरंत यादि ईंदो आहे, अरे 1000 त गुड़िया खे ॾिनो मां, हाणे वञेसि वठी अचेसि तुरंत वञी करे। चओ हरे राम। 2000 वधिया, छाजे करे वधिया? अरे वो करिश्मा जा उनखे वापसि ई न कया आहिनि। चओ हरे कृष्ण। वरी भाई 500 रुपया खुटिया, छाजा खुटिया? अरे प्रसाद सेवा में 500 रुपया नूडल्स जा ॾिनासीं नानक राम खे, प्रसाद सेवा थी। ये मां उदाहरण तो ॿुधायांव, मतां सम्झो त इहे सभु हिते ई हिसाब थो हले। इहे उदाहरण आहिनि। त अहिड़ी तरह सां एकनाथ महाराज हिकु बार हिसाब पिया कनि त उन ज़माने में, अॼु को सम्झो 300-400 साल थी विया, त हिसाब हिकु पाईअ जो न पियो मिले। हिकु पाईअ जो, हिकु पाईअ ने सभिनि खां नंढो हिसो। अॼुकल्ह जीअं छा हलंदो आहे, 1 रुपयो आहे न। कंहिं ग़रीब खे, याचक खे तव्हां 8 आना जोस त वठंदो? हिन महिल न वठंदा आहिनि, वठंदा आहिनि न वठंदा, फिटी करे छॾींदो। उल्टो वरी चिलाए न वञे, 2 अखर ॿुधाए न वञे। रुपए खां घटि याचक बि न वठंदव। ऐं जेके रेड सिग्नल ते बीहंदा आहिनि ट्रैफिक ते, उहे त 10 रुपया, उहे त रुपए बि फिटो करे वेंदो, हा न। तव्हांजे करे उस में बीठा आहियूं हिते, रेड सिग्नल ते गाॾी हली वेंदी, टाइम आहे असां वटि, फटाफट 10 जो नोट कढो, वधीक भले हुजे। त उन ज़माने में 1 पैसो यानी छा थींदो आहे? 1 रुपए में थींदा आहिनि 100 पैसा। तॾहिं त 8 आने खे चइबो आहे 50 पैसे, लिखियल हूंदा आहिनि न। हिन महिल बि 8 आने जो सिक्को ॾिसो, 54 जो 25 पैसे लिखियल हूंदो 54 ते। त 1 रुपए में घणा पैसा? 100 पैसा। यानी 1 रुपए जो 100 हिसो घणो थियो? 1 पैसा। हाणे पाई त वॾा बुजुर्ग ॿुधाईंदा, पाई 1 पैसे खे चवंदा आहिनि, उन खां बि वरी घटि हूंदी उन ज़माने में। चओ जय श्री कृष्ण। त 1 पाईअ जो हिसाब न पियो मिले। ख़बर अथव वीचारा राति खां वेठा 9 बजे खां असुर जा 3:30 थी विया। चिमनी बत्ती ॿारे नंढी, ऐं खाता ई खणी करे हिकु हिसाब ॻोल्हनि। अमृत वेले उन्हनि जा गुरु जी उथंदा। गुरु जी उथिया त अचानक ॾिठूं हेॾे रोशनी थी अचे, कुझु आवाज़ थी अचे, हिसाब किताब थो करे। जीअं दरवाजे जे साम्हूं आया त अचानक उनखे राति भर 1 पाईअ जो हिसाब न मिलियो, ऐं असुर जो 4 बजे उनखे 1 पाईअ जो हिसाब मिलियो।
हिकु पाई जो। और एॾी ख़ुशी थियसि, एॾी ख़ुशी थियसि, कोई बि न, आश्रम में अकेलो कमरे में वेही हिसाब पियो ठाहे, सॼी राति गुज़ारी, हिकु पाई, अॼु जो सम्झो वधि में वधि ₹1, हिकु पाई मिलियसि, एॾो ख़ुशि थियो, जोर सां ताड़ी वॼाइण लॻो, ताड़ी वॼाइण लॻो, मिली वियो, मिली वई, मिली वियो हिसाब, हिकु पाई मिली वई, हिकु पाई मिली वई। गुरु जी आया, अरे एकनाथ जी, गुरु जी उथी बीठो, ॾाढो ख़ुशि थो नज़र अचे भाई। हाँ, ये छा आहे, 4 बजे उथी, मां सोचियुमि हरिनाम कीर्तन कंदो हूंदे, आ तूं 4 बजे उथी ताड़ियूं तो वॼाए, मिली वई पाई, मिली वई पाई, छा आहे इहो भाई? मां तो समझियुमि मिलियो तोखे कन्हाई। क्या हुआ एकनाथ? सुबह के 4 बजे तुम तालियां बजा रहे हो, नाच रहे हो, क्या मिल गया तुमको? संत एकनाथ महाराज पंहिंजे गुरु जी के चयो, गुरु जी हिसाब मिल गया, एक पाई का हिसाब रात भर ढूंढा नहीं मिला, अभी जाके मिला, एक पाई बराबर हो गई। गुरु जी जनार्दन स्वामी आया, मथे ते हथ फेरियूं, चवण लगा, प्यारा एकनाथ, अॼु तोखे हिकु पाई जो हिसाब मिली वियो आहे त तूं केॾो गदगद थो थिए, ख़ुशि थो थिए, छो जो राति भर खां तोखे मिली न, या गुम थी वई, भुलियल हिकु पाई जो हिसाब मिलियो आहे त तूं ताड़ियूं तो वॼाए, गदगद तो थिए। ऐं जॾहिं तोखे जेको भुलियल भगवान खां असां दूर थी आऊं, उन भगवान जो हिसाब मिली वेंदो, भगवान मिली वेंदा, त सोच तोखे केॾी प्रसन्नता थींदी। जिस दिन तुझे भगवान मिल जाएंगे, एक पाई के मिलने पर इतने प्रसन्न हो रहे हो, तो जिस दिन भगवान मिल जाए उस दिन कितने प्रसन्न होगे, कितना आनंद आएगा। एकनाथ महाराज चरणन ते किरी पिया, ऐं उन ॾींहं खां पोइ एकनाथ महाराज बिल्कुलु दृढ़ निश्चय करे भगवान जी भक्ति कई, ऐं हिकु ई जन्म में उन्हनि भगवान खे बि पाए वरितो। सच्ची लगन हुजे तो भगवान दूर थोड़ी है, असां ही दूर आयूं भगवान को। श्री कृष्ण गोविंद मुरारी हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा। भाई उहाई सेवा, उही सत्संग, उहाई कथा, उही कीर्तन, पर उहा श्रद्धा नाहे, वो भाव नाहे, वो विश्वास नाहे, उहा ललक नाहे, उहा तड़फ नाहे, तंहिंजे करे भगवान जी प्राप्ति नथी थिए। मेरे प्रीत के परम आधार हरि, आ जाओ एक बार। मेरे प्रीत के परम आधार हरि, आ जाओ एक बार। मेरी विनती है बारंबार, ओ हरि आ जाओ एक बार। मेरी विनती है बारंबार हरि, आ जाओ एक बार। मेरी विनती है बारंबार हरि, आ जाओ एक बार। मेरी विनती है बारंबार हरि, आ जाओ एक बार। हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ प्रीतम आ जाओ, प्रीतम आ जाओ, प्रीतम आ जाओ, प्रीतम आ जाओ। ओ कृष्ण आ जाओ, कृष्ण आ जाओ, कृष्ण आ जाओ, कृष्ण आ जाओ। ओ मेरे प्यारे हरे,
ओ मेरे प्यारे हरे, मेरे प्यारे हरि, ओ मेरे प्यारे मोहन, मेरे प्यारे मोहन, ओ मेरे प्रीतम मोहन, मेरे प्रीतम मोहन, हा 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 मोहन, मेरे प्राणों से प्यारे है जीवन धन मेरे, प्राणों से प्यारे जीवन धन, हरि आ जाओ, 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 मेरे प्रीत के परम आधार, हरि आ जाओ एक बार, मेरे प्रीत के परम आधार, हरि आ जाओ एक बार, मेरे प्रीत के परम आधार, हरि आ जाओ एक बार, मेरे प्रीत के परम आधार, हरि आ जाओ एक बार। गोविंद हे गोविंद, तू बार बार आएगो असार संसार माही, बार बार आएगो असार संसार माही, बार बार प्रीति परिवार की सताएगी, बार बार मृत्यु अनिवार्य तो है आएगी, बार बार आएगो संसार, हो बार बार आएगो असार संसार माही, बार बार मृत्यु अनिवार्य तो है आएगी, बार बार पाएगो अंबार षट व्यंजन को, बार बार पाएगो अंबार षट व्यंजन को, बार बार प्रीति परिवार की सताएगी, बार बार राधा कहे, बार बार कृष्ण कहे, बार बार राधा कहे, बार बार कृष्ण कहे, बार बार ऐसी घड़ी हाथ नहीं आएगी, बार बार राधा कहे, बार बार कृष्ण कहे, बार बार ऐसी घड़ी हाथ नहीं आएगी,
हे गोविंद हे गोपाल हे गोविंद मेरे प्रीत के परम आधार ओ हरे आ जाओ एक बार मेरे प्रीत के परम आधार हरि आ जाओ एक बार। मेरी विनती है बारंबार हरि आ जाओ एक बार मेरी विनती है बारंबार हरि आ जाओ एक बार। ओ मेरे प्यारे मोहन मेरे प्यारे मोहन मेरे प्यारे मोहन मेरे प्यारे मोहन मेरे प्यारे गोविंद मेरे गोविंद ओ मेरे प्यारे गोविंद मेरे प्यारे गोविंद ओ मेरे प्यारे प्रीतम मेरे प्यारे प्रीतम ओ मेरे प्यारे प्रीतम मेरे प्यारे प्रीतम। हा माधव हा माधव हा मोहन हा मोहन मेरे प्राणों से प्यारे है जीवन धन मेरे प्राणों से प्यारे है जीवन धन। हरि आ जाओ हरि आ जाओ हरि आ जाओ हरि आ जाओ। प्रभु आ जाओ प्रभु आ जाओ प्रभु आ जाओ प्रभु आ जाओ। मेरी विनती है बारंबार हरि आ जाओ एक बार मेरी विनती है बारंबार हरि आ जाओ एक बार। मेरी विनती है बारंबार बार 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 आ जाओ एक बार मेरी विनती है बारंबार हरि आ जाओ एक बार। मेरी प्रीत के परम आधार ओ हरि आ जाओ एक बार मेरी प्रीत के परम आधार हरि आ जाओ एक बार। मेरी प्रीत के परम आधार ओ हरि आ जाओ एक बार मेरी प्रीत के परम आधार हरि आ जाओ एक बार। मेरे प्यारे मोहन मेरे प्यारे मोहन ओ मेरे प्यारे मोहन मेरे प्यारे मोहन ओ मेरे प्यारे माधव मेरे प्यारे माधव ओ मेरे प्यारे माधव मेरे प्यारे माधव ओ मेरे प्यारे प्रीतम मेरे प्यारे प्रीतम हाँ मेरे प्यारे प्रीतम मेरे प्यारे प्रीतम हाँ मेरे प्यारे गोविंद मेरे प्यारे गोविंद हाँ मेरे प्यारे गोविंद मेरे प्यारे गोविंद। राधे राधे श्याम राधे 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 श्याम
राधे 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 बोलो राधावर कृष्ण चंद्र की की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। भगवान ॾाढा अद्भुत आहिनि साध संगत जी कई तरह जी परीक्षाऊं वठंदा आहिनि पर माण्हू ॾिसी करे परीक्षा वठंदा आहिनि उन्हनि खे बि पतो आहे कि KG1 में कहिड़ा सवाल ॾियणु खपनि ऐं 10th में कहिड़ा ॾिजनि BSc में कहिड़ा ॾिजनि सभु उन्हनि खे पतो आहे अहिड़ी परीक्षाऊं भगवान वरतियूं कि असां कथा ॿुधूं त लॻंदो आहे अरे भगवान ईअं बि कंदा आहिनि छा अहिड़ी कठिन परीक्षाऊं भगवान वरतियूं ओहो और एतिरो ई न उन्हनि भक्तनि खां जिन खां परीक्षाऊं वरितऊं उन्हनि भक्तनि भगवान खां इहो ई वरदान वरितो कि अॻिते अहिड़ी परीक्षा न वठिजो और सच में हाणे त उहे परीक्षा त छॾियो हाणे त शायदि परीक्षा जे लाइक़ बि न सम्झंदा हूंदा भगवान असांखे जनरल प्रमोशन ॾींदा हूंदा जीअं कोरोना में मिले थो हा तॾहिं भगवान बि हाणे असांखे जनरल प्रमोशन ॾेई करे ई पास था कनि ख़बर अथनि कोई लक्षण हिननि में आहे कोन गुण हिन में आहिनि कोन हिन जो मोबाइल हलाइणु ॼाणनि खाइण पीअण ॼाणनि निंड करणु ॼाणनि हाँ थोड़ो सो सत्संग कनि था भैया ॾियोनि प्रमोशन श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। पर भगवान जा भक्त वरी काथे पोइते रहंदा आहिनि उहे चङी तरह भगवान खे सताईंदा आहिनि चुटकी वठंदा आहिनि विनोद कंदा आहिनि जली कटी ॿुधाईंदा आहिनि भगवान खे आड़ी तिरछी ॿुधाईंदा आहिनि चङो परेशान कंदा आहिनि भगवान खे उहे बि कि भगवान खे बि साम्हूं अचिणो ई पवंदो आहे हिकिड़े भक्त चयो प्रभु तुंहिंजे दोस्तीअ में कोई सुख न मिलियो तेरी यारी में बिहारी सुख ना ही पायो री भगवान चवनि था छो कमाला तव्हां ईअं था चओ पिया मां त पंहिंजे भक्तनि जो दास बणिजी वेंदो आहियां भक्त चवनि था रहण जो प्रभु अहिड़ा अहिड़ा भक्त आहिनि वीचारनि जिन सर्वस्व लुटाए छॾियो और वीचारा नवां नवां भक्त कुझु ॼाणनि कोन सीधा साधा साधन भजन कुझु नथो अचेनि पियो माया पकड़े थी वठे तव्हांजी हाँ या तो कोई भक्त वीचारा तव्हांखे विश्वास रखी पकड़नि था अहिड़ी परीक्षा था वठो त हणी उन्हनि जी सत्यानाश था करे छॾियो त भक्त चालाक हूंदा आहिनि सुठी सुठी ॻाल्हि भगवान जी लिकाए छॾींदा आहिनि हा न ऐं अहिड़ी अहिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदा जंहिंजे ॿुधाइण में भाई ॿुधण में त सची लॻंदी पर उन जो जेको अर्थ आहे उहो ॿियो कोई आहे कहिड़ी तरह जे सुदामा जी ग़रीबी आहे ॾिसण में त सची आहे न केॾो ग़रीब हो सुदामो पर ग़रीबीअ जे पोयों जेकी कृपा हुई उहो त भगवान ई था ॼाणनि उहा लिकाए छॾींदा आहिनि कि उन ग़रीबीअ जे करे गोपाल उनखे मिली आहे अॼु उहे अमर थी विया उन्हनि जा 100 कुल तरी आहे भागवत कथा में उन्हनि जी कथा अची वई 4 ॾींहं ग़रीबीअ जा ज़रूरु ॾिठूं उन्हनि पर उन ग़रीबीअ में बि उहे भगवान जी भक्तीअ में सुखी आहे धीरज उन खां वधीक हो ग़रीबी केॾी बि हुई सहनशीलता वधीक हुई त भक्त चवनि था प्रभु तुंहिंजी दोस्तीअ में कंहिं सुख पातो आहे भगवान चवनि था ईअं कीअं तूं चएं भाई मां त पंहिंजे दोस्तनि जो रथ हाकींदो आहियां कंहिंजी हुंडी चुकाए ईंदो आहियां कंहिंजा बासण धोईंदो आहियां कंहिंजी सफ़ाई कंदो आहियां कंहिंजा बैल हाकींदो आहियां ऐं बिल्कुलु जेको जीअं चवंदो आहे मां उन जा सभु कम कंदो आहियां चओ जय श्री कृष्ण पंहिंजे प्राणनि खां वधीक उन जी रक्षा कंदो आहियां पंहिंजी आत्मा खां वधीक उन्हनि जो ख़्यालु कंदो आहियां त भक्त चए थो प्रभु तव्हांजो हिकिड़ो भक्त हुयो केरु भीष्म पितामह उन जी कहिड़ी हालत थियो उनखे त पतो ई आहे तव्हांखे उन तव्हां सां दोस्ती कई उन वीचारे खे तव्हां तीरनि जे सेजा ते सुम्हारे छॾियो राजा हरिश्चंद्र सत्यवादी और सत्य सां प्रेम कयो यानी तव्हां सां प्रेम कयो उन जी अहिड़ी हालत थी वीचारे जी ओहो विच बाज़ार में उनखे तव्हां विकिणाए छॾियो
ज़ाल अलॻि गुलाम थी वई, पाण मसाणी थी वियो, मसाणी वटि नौकरी करणु लॻो और पूरी धरतीअ जो राजा हरिश्चंद्र महाराज। इहा ई तव्हांजी दोस्ती आहे न। पोइ जी ॻाल्हि नथा ॿुधाइनि कि परीक्षा खां पोइ, थोरी परीक्षा खां पोइ छा थियो। अच्छा अच्छा, ॿियो बि असां किस्सो ॿुधो आहे तव्हांजो, ॾाढो मशहूरु किस्सो आहे। सुदामे भक्त जो त दुनिया खे पतो ई आहे, वीचारे खे अहिड़ो ग़रीब बणाए छॾियो, दाणे दाणे लाइ मोहताज थी वियो। अच्छा, सभिनि खां ख़तरनाक किस्सो ॿियो ॿुधायांव, कहिड़ो? भक्त चए थो मयूर ध्वज राजा खे सुञाणो? हा हा, मुंहिंजो ॾाढो परम भक्त आहे, ॾाढो प्रेम कंदो आहे। अरे उहो त तव्हां सां प्रेम कंदो आहे, तव्हां उन सां छा कयो? तव्हां उन वटि अर्जुन खे वठी वियो ब्राह्मण जे रूप में, चओ हरे राम। नकली शेर बणायव, चओ जय श्री कृष्ण। हुनखे चयोसि त असांखे माण्हूअ जो मांस खपे, और वीचारो हिकदमि तयारु थी वियो। वरी चयोसि मांस बि कंहिंजो, पंहिंजे पुट जो ई खपे तुंहिंजो। वरी चयोसि तव्हां ईअं न, ॿई पति पत्नी पंहिंजे हथ सां आरी हलाए करे उनजो तव्हां असांखे मांस ॾींदव। वरी आरी हलाइनि था, उहो बालक तयारु थो थिए त हिकिड़े अख मां हुनजो आंसू थो निकिरे, चओ जय श्री कृष्ण। त चयोसि था मां इहो स्वीकार न कंदुमि दान, छाजे करे, रोए छो थो? तॾहिं जॾहिं उन चयो त प्रभु मां इन करे नथो रोआं, मां रोआं इन करे थो कि अधु हिसो त तव्हांजे कमु ईंदो, अधु हिसो काॾे वेंदो, बेकार हली वेंदो। इन करे हिकु अख मां आंसू थो अचे। पोइ तव्हांखे दया आई, पोइ यादि अथव न उन भक्त वरदान छा घुरियो तव्हां खां कि अहिड़ी परीक्षा वरी कॾहिं कंहिंखो न वठिजो। त इहे सभु ॻाल्हियूं ॿुधण में त ईअं लॻंदो आहे वाकई भॻवान त ॾाढा कठोर आहिनि, लेकिन ध्यानु ॾियो इन में बि भॻवान जी लिकियल कृपा आहे। कोई माता पिता कीअं पंहिंजे पुट खे चीरे करे ॾींदा, एॾो त्याग, एॾो विश्वास भॻवान ते, उहो भॻवान जी कृपा आहे। नंढो सो बालक कीअं तयारु थींदो, उहो अंदरि भॻवान ई वेठा। आरी हले त छा कोई पंहिंजो सिर कटाए सघंदो? यानी उनजो दुख कष्ट उहो भॻवान ई खणी वरितो। भॻवान त बसि भीतर जी बहादुरी ॾिसंदा आहिनि, प्यार ॾिसंदा आहिनि, त्याग ॾिसंदा आहिनि कि असां केतिरो त्याग था करे सघूं। चओ जय श्री कृष्ण। ये भगवान जी मधुर लीलाऊं, इन लीलाउनि खे सम्झणी त वॾी भक्तीअ जी ॻाल्हि आहे, कला आहे। कोई विरलो भगवान जी अहिड़ी लीलाउनि खे सम्झी सघंदो आहे। बाक़ी भगवान वियो ऐं कंहिंजा भंडार भरियईं, कंहिंजा दुख दूर कयईं, कंहिंजो रथ हलायो भगवान, ये तो कोई ॿार भी समझी वञे, ये तो कोई भी समझी वेंदो न भाई। नरसी राम जी हुंडी चुकाए आया, कोई भी समझी वेंदो। धने महाराजा बैल खणी आया, खेती करण लगा, कोई भी समझी वेंदो। लेकिन हे लीलाऊं समझण, इन में भक्ति खपे, प्रेम खपे। भक्त चए तो डोरापो तो ॾे भगवान के, तेरी यारी में बिहारी, तेरी यारी में बिहारी, सुख नाही पायो री, तेरे यारी में बिहारी, सुख नाही पायो री, तेरे यारी में बिहारी, सुख नाही पायो री, तेरी यारी में बिहारी, सुख नाही आयो री, तेरे यारी में बिहारी, सुख नाही आयो री, तेरे यारी में बिहारी। यारी करी तो सो हरिश्चंद्र राजा, यारी करी तो सो हरिश्चंद्र राजा,
हरिश्चंद्र राजा कान्हा हरिश्चंद्र राजा यारी करी तो सो हरिश्चंद्र राजा। बीच बाजार बिकाए दयोरी हो, बीच बाजार में बिकाए दयोरी। तेरी यारी में बिहारी सुख नहीं आयोरी, तेरी यारी में बिहारी सुख नहीं आयोरी, तेरी यारी में बिहारी। यारी करी तो सो मोर ध्वज राजा, यारी करी तो सो मोर ध्वज राजा। मोर ध्वज राजा कान्हा मोर ध्वज राजा। सर पे यारी फिराए दीनिरी, ताके सर पे यारी फिराए दीनिरी। ओ सर पे आरी फिराए दैरी, तेरी यारी में बिहारी सुख नहीं आयोरी, तेरी यारी में बिहारी। यारी करी तो सो विप्र सुदामा, बोलो यारी करी तो सो विप्र सुदामा। यारी करी तो सो विप्र सुदामा। हो कैसी गरीबी दिखाई देरी, हाँ कैसी गरीबी दिखाई देरी। तेरी यारी में बिहारी सुख नहीं पायोरी, तेरी यारी में बिहारी सुख नहीं पायोरी, तेरी यारी में बिहारी सुख नहीं आयोरी, तेरी यारी में बिहारी सुख नहीं पायोरी, तेरी यारी में बिहारी सुख नहीं आयोरी, तेरी यारी में बिहारी सुख नहीं आयोरी, तेरी यारी में बिहारी, तेरी यारी में बिहारी, तेरी यारी में बिहारी। यारी करी तो सो भीष्म पितामह, यारी करी तो सो भीष्म पितामह। यारी करी तो सो भीष्म पितामह। तीरन की सेज कान्हा, तीरन की सेज सुलाए दयोरी, प्यारे तीरन की सेज सुलाए दयोरी। तेरी यारी में बिहारी सुख नहीं पायोरी, तेरी यारी में बिहारी सुख नहीं पायोरी। तेरी यारी में बिहारी नाही पायोरी सुख नाही पायोरी, नाही पायोरी सुख नाही आयोरी। तेरी यारी में बिहारी सुख नहीं आयोरी, तेरी यारी में बिहारी
सुख नाही आयो री तेरी यारी में बिहारी सुख नाही आयो री तेरी यारी में बिहारी ओ सीता सीता राम बोल सीता सीता राम सीता सीता राम बोल सीता सीता राम राधे राधे बोलो राधे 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 श्याम राधे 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 श्याम राधे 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 श्याम राधे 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 श्याम बोल राधे राधे श्याम राधे राधे श्याम बोल राधे राधे श्याम हे राधे राधे श्याम बोल राधे राधे श्याम राधे राधे श्याम बोल राधे राधे श्याम सीता सीता राम बोल सीता सीता राम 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 हे राधे श्याम बोल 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 राधे राधे श्याम बोल राधे राधे श्याम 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 राधे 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 श्याम राधे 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 जय जय श्री राधे वृंदावन बिहारी लाल की श्याम सुंदर भगवान की जगत गुरु श्री चंद्र भगवान की जय तुलसी मीठे बचन ते सुख पुजे चहुओ वशीकरण यह मंत्र है तज दे वचन कठोर हरि ओम भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम शांति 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 ओम। बोलो श्री जगदम्बे मैया की जय। धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का हर हर महादेव जो बोले सो तरे जगत गुरु श्री चंद्र हरे। साथ संगत जी विशेष ध्यान जो ॾाढी ज़रूरी सूचना सुभाणे खां सिंधी सरल मिठी अबाणी ॿोलीअ में श्रीमद भागवत कथा जो अमृत पान आरंभ थींदो। सुभाणे रविवार
शाम जो 6 खां 8 7 ॾींहंनि तक ही अमृत कथा हलंदी। सो हिकिड़ी ध्यानु ॾियण वारी ॻाल्हि इहा आहे कि पंहिंजे पंहिंजे घर में तव्हां जिन जे निमित्त अगरि चाहियो था श्रीमद श्री कथा श्रवण कंदव 7 ॾींहं त भॻवानु उन्हनि ते ज़रूरु कृपा कंदा। 7 ई ॾींहं जेके कथा श्रवण कनि उहे श्री कृष्ण अर्पण कनि ऐं घर में जेके बि असांजा वॾा परलोक विया आहिनि उन्हनि जी तस्वीर पंहिंजे मंदिर में रखो, फोटो रखो, या जाते कथा तव्हां ॾिसो था उते रखो ऐं भॻवान खे प्रार्थना कयो त प्रभु हीअ कथा श्री कृष्ण अर्पण था कयूं ऐं असांजे वॾनि जो तव्हां उद्धार कयो। पंहिंजे पंहिंजे घर में, पंहिंजे मंदिर में, कंहिं पवित्र स्थान ते उहे मूर्तियूं रखो ऐं कथा ॿुधी करे भॻवान खे रोज़ु प्रार्थना कयो त प्रभु असां तव्हांजे शरण आहियूं। असांखे विश्वास आहे हिन कथा जो लाभ उन्हनि खे ज़रूरु मिलंदो ऐं जेके प्रेम सां 7 ई ॾींहं श्रवण कंदा उन्हनि खे पहिरें ई ॾींहुं अनुभव थींदो कि भॻवान जे कथा में सच में हृदय जी शांती आहे, अमृत आहे, चैन आहे, सुकून आहे, मौज आहे, आनंद आहे। पहिरें ई ॾींहुं महसूसु ज़रूरु थियणु खपे जेके सिक सां इहे कथा श्रवण कंदा। सो तव्हांखे निमाणी वेनती इन प्रार्थना ते ध्यानु ॾिजो। सुभाणे खां 6 खां 8 7 ॾींहं इहो अमृत पाण बि पियो, सभिनि खे पीआरियो। बोलो श्रीमद भागवत भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की, श्री अमरलाल भगवान की, बाबा भगत राम साहब की जय। जय श्री कृष्ण। सुबह जो सुखमनी साहब भी सात संगत जी लाइव घर वेठे तव्हां लाभ वठिजो। घर में वेही करे ही भक्ति कीर्तन जो लाभ वठणो आहे। जय श्री कृष्ण। बोल गजानंद भगवान की, अन्नपूर्णा माता की, श्री सत्संग भगवान कृष्ण।